त इतवार के दिन तेज बारिश अउ आंधी तूफान के चलत रायपुर के बूढ़ापारा सप्रे मैदान म बने गणेश पंडाल ह गिर गे। अउ ये पंडाल गिरिस ओ समय लइका मन अउ समिति के सदस्य मन ह मौजूद रहिस हे। हालांकि ये हादसा म कोनो ल चोट नइ आए अउ साथ ही गणेश भगवान के प्रतिमा भी सुरक्षित हे। ये मौका म पुलिस के टीम मौजूद रहिस। बूढ़ापारा बिजली ऑफिस से बूढ़ा तालाब के डहार जाए रास्ता ला बंद कर दे गे हे अउ समिति के सदस्य मन डहार ले टूटे हुए पंडाल ला फिर से खोले जावत हे अउ एकर बर दू क्रेन भी मंगवाए हे, जेकर मदद ले पंडाल ला फिर से तैयार करे जावत हे। ये बात के सूचना जब लोगन मन ला मिलिस, त ज्यादातर संख्या म लोगन मन के भीड़ इकट्ठा हो गे रहिस हे। वहीं ये हादसा ला लेके समिति के लोगन मन के कहना है कि भारी भरकम पंडाल गिरे ले गणेश जी के मूर्ति ला कोई भी नुकसान नहीं होए अउ ये भगवान के चमत्कार हरे। वहीं पंडाल के तीर म खड़े एक गाड़ी ला भी नुकसान होए, जेकर ऊपर पंडाल गिरे ले गाड़ी के कांच ह टूट गे हे। उधर से हटा दो, बांस हटा दो। अरे बांस ऐसे उठा दे, बांस ऐसे उठा दे, बांस। पूरा हालत बेंड हो गया। बांस ऊपर कर दे, ऊपर कर दे, ऊपर कर दे, ऊपर कर दे। त संगवारी हो, ये जानकारी आप मन ला का लगिस अउ ये पूरा मामला म आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ इसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।